बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर सुहिणी दास्तान अठों। ॿुॾंदे ॿूड़नि खे के हाथक हथ विझनि, पसो लॼ लतीफ़ चए केॾी खे कखनि, जेकी कंधीअ कनि न त साण वञनि सीर में। जा कची कानी कांह सा ॿुॾ कढे ॿार मां, या लंघाए लतीफ़ चए या धुरियां करे दांह। कमा हक़ हू कखनि जी आहे ॻाल्हि अॻांह, जेकी ॾे ॿुॾनि ॿांह न त साण वञे सीर में। झांकी कंधीअ कांह तां ताणे ॿधिज तुरहो, हथ पिरियां जे हथ में ॿिए खे ॾिजम ॿांह। संधी कपर दांह किथो कने न सुई, हावाणा हुलनि कपुर कारूं भार जा। लहरियूं लुड़ लतीफ़ चए भेले उते भुलनि, जे कचे साण कहनि आखो तन ओबाहीअ। आईं हित उमाण ॿध तुरहो तार जो, लहरे लुड़ लतीफ़ चए झलिया जुंग जुआन। ऊन्हे तड़ आगटिया आॾी पाए आण, जे पिया मुंहुं मेहराण तन ॿांधियनि ॿेट न उॼहे। कचो खां कुंभार ओगी खणियो उथिए, किथो कने न सुई भेले ते भुलकार। लोड़िया लख लतीफ़ चए कोड़िए कारो भार, उकारिए आधार आरा आखे वारियूं। कचे साण कहे पको पुछे न सुहिणी, लंघियो लुड़ लतीफ़ चए वचारनि वहे। सा कीअं नींहुं नहे जंहिंखे नींहुं नधो खणी, ऊन्हे में ओहरी कही कचे साण। सुपक जो सैयद चए पुछे न परियाण, अश्क वारियूं अब्दुल लतीफ़ चए सदन खणनि साण। जनी पासे पाण से अव तड़ाई उखतियूं, अंगु पसी रंग थियो कोजो दौर दिले। बरबर ॿेली न थियो कचो मंझि किले, जीअं तरां तीअं तार घणूं तुंहिंजो बहर भले। सो मेहारोम मिले आहियां जंहिंजे आसरे, भायुमि न भेलो मूंखे धा धुतारियो। आखे मथे उसरी ॾिनो रूह रेलो, तेलाही वेलो पियम वाहड़ विच में। कढिया जे कुलाल से पसी खाल ख़ुशि थी, पाणीअ चिट पुसाया धा न झली धमाल। सुपक भाया सुहिणीअ जोबन जे जमाल, आखे जा अहवाल महलूम थिया मेहराण में। कचो त कोह पको नज़र पिणीअ जो, साड़ मुंहिंजो सुपरी ॾम ॾिठे ई ॾोह। जे छटो जे छोह त पूरी जियसि पार मणे, जे आखो त कोह कचो आयुमि कम। जीअ जनी जा जम पका से पुछंदियूं, पका रछ कुंभार जा पकी निहाई। मूंखे चियाई भेलो ई भाङे पियो, कचे कट न झलियो भेलो पियो भुरी। साड़ छॾियाऊं सीर में का बाहुनि खे ॿुरी, लटे लहरियूं वेयूं चौधारी चुरी। हींअरे मंझि हुरी माहियत मलकल मौत जी, कचे कट न झलियो भेलो पियो भॼी। माहियत मलकुल मौत जी मंझि विजूद वॼी, साहड़ खे सॼी आखे जे अहवाल जी। कचे कट न झलियो भेलो सहे न भर, हथें पेरें आङुरें ॿाहुनि छॾियो बर। साहड़ सिघो वर पेयसि मुंहुं मेहार जे, साहड़ सिघो वर पेयसि मुंहुं मेहराण जे। भेले भुलाई पसी चिट चरी थी, बरबर ॿुॾी सुहिणी वीरुनि में वाई। कचे केराई लाल लहरुनि विच में, पको खणज पाण सी चङू चिटाए। कचो ॾेज कुलाल खे माॻही मोटाए, सो सुण हीअं सी सुहिणी जेकी फाइक फरमाए। मौजूं मुझाए मछुण मारी नई मेहराण जूं, कोजो वरियो वाव जीअं वास वछारनि मटियो। मथां साहड़ साह घोरियो घोरियां जिंदड़ो, कोजो वरियो वाव जीअं बर ॿाहुनि छॾियो। अॻे इन तड़ां आऊं ऊंधा ईअं उकड़ां, अॻे इन तड़ां वींदे मूं वरिया थिया।
कज़ा आंदियसि कुन में घुराए घरां पुना जॾहिं परियां तॾहिं तांघो ई तार थियो हणंदे थकम हथ हींअर हुजूं छॾियूं लको लहरनि गॾियो मौजूं वरियूं मथ नियम कुन कुवत भिर भलेरा सुपरी हींअर हुजूं छॾियूं कुवत रहम कान मूं ते मोट जो मुंहुं पिरी साहड़ ॼाम सुॼाण आहियां घणो अॼाण भिर भलेरा सुपरी भिर भलेरा सुपरी भला में बेराह तोरे तारी नाहिका वाली तोरे वाह साहड़ जी सलाह तन खे कढे तार मां तन खे कढे तार मां सुॾ साहड़ जो उत आॾो अचे कीन की ॿेलीअ पो ॿिए जो मेहार किज मुंहिंजो ओकर कहीं आर तां वाई ॾम मजागे लो मपाड़े ची सार आऊं जा वेंदी मुल मेहार आणे कीर खोड़िया सांभार संघार घर घर गिला जा वहे पाड़े पोइ पचार मोला मूंखे मेड़ीअ कुंढनि जी कतार मूंखे पिरियनि मेड़ीअ सभा जा सतार बुरनि ॿेलायनि जा सांभारा संभार विच में पोइ विसाल खे सभा जा सतार ताकुन तकी आहियां सिगो रस सहाड़ वछन जे वछार जो विंगो थिए वार वाई बी वेठी कीन विसारे दीवानी दिलबर जानी जंहिंखे सिक साहड़ जी सा घायल घर न घारे ॾम ॾुहिलो ॾुखियो सिर में सौंटा मारे ॿेले पार ॿुरनि जे तन खरकनि विधियसि खारे ॿेले ॿिन्ही कंधीअ मुहब मेहियूं थो चारे होए हुंगारूं पून पुकारूं तड़ तड़ दोस्त तंवारे हुअ जा पिक प्रेम जी आहियां तंहिं आसारे वल्लाहु अलम।